तो ये मेरे भाभी का सूट, मेरे भाभी है। हमने तो बेरो ब्याह भी हम जाके आई है, तो सूट ले गई है घणा सारा। हाँ। अगला फुल खर्चो कर आई। अरे दिखा देगी बारी बारी। राम राम भाई सारा ने, एक नए व्लॉग में थारो स्वागत है। थामी मस्त हो, जबरदस्त हो, मन्ने सारो बेरो है। तो भाई खाली कोपड़ा ले रहे हूँ, पड़ोसियां जाऊंगा, कहीं चा प्या देगा तो। ये मिल गया हमारा पड़ोसी। तो भाई सारा राम राम। राम राम। पड़ोसी चा बना की बाट देखण लाग रहे से। ले कोपड़ा। हाँ, बेरो ही सामान तो एक मांगण की बाणी से। राम राम। राम राम। राम राम कोन करया करोगे? कोन राम राम, हाथ कर डावे है करे। फिर हाथ जोड़ना, जोड़नी जरूरी थोड़ी हाथ है, न्यू मुंह ते भी तो उसके राम है। राम भाई, चा पी लो सारा भाई। तो भाई दोस्तों, सवेरे सवेरे गया बड़की चाय। आज दूसरी कोपड़ी क्यों कोनी? भाई मेरा गाय चाहिए। ये की बात हुई? ये भी पड़ी से अपने, वह भी से, वह दिख जा तो वह ठा ले, ये दिख जा ये ठा ले। अच्छा। चा पी लियो भाई, कड्डी भर की चा। कड्डी भर की चा ही? जो चलो चा पी लो। बोलो मारो, बूढ़ो बैठियो चूल्हा आगे जाके उड़ै आग बळन लारी है। हैं? जाडा मुड़ मजा न्यारा है। अब बैठण को स्टाइल देख लियो भाई। भाजग हो? डोली में के लिकड़ होगी भाई। चा की कोपड़ी पींदी पींदी डोली पे कूदा देखी तू। तो भाई आज हैं तो लगा देंगे, ये बारणो तो खोल लियो। बारणो तो कसी तो मट्टी टांगड़ खोल लियो। खोल लियो, सामान तो धरोगा, बारणो न्यू क्यों खोल लेगो? लाग जाओ कहीं का पैर में। तो भाई ये ट्रैक्टर का बिड से। ठीक, ठीक, ठीक। इन दोनों ने एक ही ओर से या पन्नी लगा रखी से ने खोल की, अरे तूड़ी काटना भाई। तो ये तूड़ी ढक रखी थी पूरा लगा के, और नीचे ये लगा रखे कागज, ताकि यह खराब ना होवे। और इवन थोड़ी सी नीचे तक खोल लांगा, क्योंकि दूसरी जगह गिर रखी थी, वह खत्म होगी, या शुरू करांगा। सही है, एक बार दिखाइए थोड़ी नीचे तक खोल के, दिखाने खराब हुई है, सही है, देख लें अगर खराब है, सही है। तो दिए थोड़ी हाथ में, थोड़ी सी, थोड़ी सी। तो यह देख सको भाई, जमा सुक्की और जमा सही है, फिट जमा, कड़ते खराब नहीं है। तो थम भी अगर इस तरह प्रबंध करना चाहो हो तो बिल्कुल कर सको हो। थोड़ी बहुत तो देखो खराब होगी, नीचे ना चाहिए, माटी मुटी लग जाए, बाकी 99% जमा ओके है यार। तो भाई नहा धो गई है हो, और बारी वूरी भी काट ली है, बस बाल बाल रहना है ये। जाडा में थोड़ा सा लेट सूखे है भाई। सवेरे तो उठ के नीचे आके खाट पे बैठे तो इतनी देर में प्रिंस कैमरो लिया है, बोले भाई राम राम कर दे तो राम राम लिकड़ी ही कोनी, क्योंकि भाई सवेरे पहले उठती मेरा तो शब्द बने कोनी कि कई देर तक। तो इब भाई सारा ने राम राम, चाय चुए पीवा किमी, आ फिर करा कोई काम। बाकी तम तारी दो बात, क्या हाल चाल है, के कुछ चल रियो है, के कुछ नहीं चल रियो है, बताओ के कर रिया हो आजकल तमी। हम तो थारा बारे में कदे पूछा है कोनी, तो आज बताओ तमी, ठीक सो के तमी, बता दिया करो कदे। ले भाई दोस्तों, चाय बन गई है, इब चाय पीवांगा। मेरी नानी न्यू कही थी, मान काचरिया ने घाम में सुखा देगी, ये भी है ने जाडे में सिल गई, तो उन्होंने घाम में सुखा दिए। मैं तेरी नानी का ही जन्म लिया था, तै तो नहीं बताई है, मैं पहले ही काट लिया। मेरो फर्ज तो बताण को। अच्छे। ठीक से, जो तेरी माँ यानी कि मेरी नानी जो बताओगी ना, वो मैं तने बताऊंगा कि। और आज भाई काचरियाँ की या चटनी और काचरी मिर्च की चटनी है, देख लो तुम, ये सुकायड़ी काचरी की एक नंबर स्वाद आज न्यू करांगा, एक मिर्च एक काचरी प्रदीप की। अच्छा। एक मिर्च एक काचरी प्रिंस की। एक मिर्च एक काचरी तेरे बाबू की, एक मिर्च एक काचरी मेरे, दो आगी रे बेटी, दो आऊंगे मेरे। दो काचरी आनी, सबके दो दो आऊंगी, एक काचरी में किमी कोनी होए। कोनी होगी ना, एक काचरी में चोखी चटनी बन जाए। किमी कोनी हो माँ, ये दही दाही गेर की। ठीक। अरे एक नंबर की रगड़ूंगी, लहसुन लहसुन गेर की, ये इतनी रगड़ूंगी भाई, ये सुखाऊंगी घाम में, सुखा की घाम में। अरे एक कमेंट आ रही है, खिचड़ी और दिखाइयो बनानी बाजरे की। तो वो अपने पड़ोस में ही है वो लोग को कुटन वालो, तो आज मन टेम लाग जाए तो मैं शाम ने खिचड़ी को प्रोग्राम बनाऊंगी। तो खिचड़ी कुटन खातर वो ल्याऊंगी ने। मोल जस्तो के जस्तो से इसो नाम सऊंगा, मैंने को नाम आवन भाई। ओम कुटूंगी इन्ने। कुट के ना नानी, डब्बे में घाल के छोड़ दी, चटनी बना। मैं मनु का थोकन की फिर तासीर कोन रहे, एक तो सीधा मिर्च में रगड़े को मजो ही लगा। मामू करे नहीं हुई। बस। कर चल जाई तासीर। करे कौन जा? कर दियो भाई। कार्रवाई शुरू। कार्रवाई शुरू। ये बीच बाच काट दिया था इनने। पकड़ है। ये भी काट दिया। ये तो अपना मुंहबलनी मिर्च ज्यादा सै। मुंहबलनी है? मुंहबलनी। तो अणके आगे अणी अणी में मैं तोड़ तोड़ के काढ़े करूँ। लहसुन गेरूंगी भाई बाद में, घणी आली तो कोनी। तेरी नानी न्यू चतराई को काम बहुत करे है। कई कईयां नै बेटा ये भी बनानी कोनी आवै, इसी काली करनी। तेरी नानी उथलार सुतलीर, उथलार सुतलीर। चातर तो सै। हाँ। इस तरह काम हम तो कोन जाणते, मेरी नानी का। एक नंबर, सारे काम हम कोन जाणते, लकड़ी में केर, गोश्त में केर। ये रगड़ लियो जी, देखियो लहसुन गेरूंगी ना बाद में, ये भी गेर दूँ लहसुन। फिर ये चिड्डी हो जाए दोनों चीज, ना काचरी रगड़ी जा, ना मिर्च। जमा एक नंबर की बना दी, न्यू कोनी बेरा पाटै अक इण में काचरी गेर राखी। रगड़ ली? अध रगड़ी तो होगी। ये भी कई भाण बेटी, कई मिलणी आवें, न्यू कहें के आंटी इतनो काम भी कर लियो और शॉर्ट वीडियो भी बना लियो और ब्लॉग भी बना लियो, और तो ऐ पर बैठी बैठी एक तेरे सेती बना ली, हाँ। एक ऊं सेती बना ली, दो शॉर्ट वीडियो बन गई, यो ब्लॉग भी बन गई। सारा सौदा हो गया। और यो सेती आधी मिर्च रगड़ी गई। सही। न्यू काढूं भाई नाको। करनो पड़ा खेल। हैं? या सै न्यू बात। ये मैं बाद में दाऊ रगड़ लूंगी जी, दिखाऊंगी। हम लहसुन कोन गेरे सै, सारो दही गेरूंगी। और आड़ै मेरे बाबू लाग रहे हैं खटखट के पेंट करण नै। यो प्राइमर मारो है, सीधो ही रंग, प्राइमर कोन मारियो? प्राइमर मारो है, मतलब। लाल ट्रैक्टर में मिला हुआ के? ट्रैक्टर में मिला हुआ रंग को रंग। अच्छा, एकलो लाल लेके आए होगे? फिर ठीक है। लीलो सुथरो लगा, लाल ले आए। ना, ट्रैक्टर गेला लाल के गेला लाल सुथरो लागे। अच्छा। हाँ। डब्बो देखो और ले आए सै छोटो छोटो। और मैं नुआ दी भाई गाड़ी। और इब थम क्या करो, रोज ना नुआया कर, तो मैं इब नुआई है या कम से कम भी दिवाली बाद में। कितना दिन बाद में नुआई है मैं गाड़ी? दिवाली आले दिन नुआई थी। दिवाली आले दिन ने? क्या, कितना दिन हो गया? महीनो तो हो गया। एक महीनो बाद में नुआई है। पूरा महीनो हो गया। इतना मैं कपड़ा मार मार के साफ करी है। वो भी मैं बहुत कही जी। थारा कहण पे। हाँ। अरे भी महीने बाद में नुआऊंगा। मन्ना तामी कही नहीं लगा, आंटी कही है गाड़ी की रोज मैं लिया रहा, हाथ जुड़ा ले भाई, रोज कमेंट आवे है, हाथ जुड़ा ले। इतनो काणू मान्यो भाई फिर यो। ठीक है, ये मैं पोल्यूं अपने रोटी। के माली? मैं यही लड्डू, लड्डू, जलेबी, ये लड्डू, लड्डू, जलेबी, ये लड्डू, ये बर्फी। ये बर्फी। क्या है? ये न्यू सै, बा मेरी बुआ आए करे ने। हाँ। उनका छोरा की वो जा रही थी ब्याह में गाम। तो ये रोटी राटी पोण लागी है मेरी माँ, और आड़ै मन्ने लाग रही है तेज भूख है। तो हमने दिखाई थी वो चटनी, चटनी। चटनी दिखाओ तो न्यू दिखा। या चटनी रही, वाह, काचरी। काचरी की चटनी। लाल मिर्च। और ये आप घाल ली है काचरी की चटनी पे, बाजरे की रोटी पे, और चूटिया घी कम है करके खड्डा। तो चलो भाई, चख लियो थोड़ा मीठा, फिर चरचरा। क्यों, बाल्टियां तो कैंद खिंडाण लग गयो? हैं, मैं तो कैमरो लेण गया कि नहीं? तो भाई दोस्तों, ये जो दो ठाण है नहीं, ये ठाण है, न्यू के है, ये आड़ै धर द्यांगा, फिर आड़ै जो गाड़ी धोण या जगह सही हो जाएगी। नहीं, ये आड़ै, आड़ै। मार मुद्दा आड़ै ने, खिंडा पाणी इनको, करा फिक्स ने। नरेंद्र बाहुबली। नरेंद्र मोदी, जोर लगा के भाई, शाबाश। छोरो शक्तिशाली बहू वाली है भाई। बहू वाली। बहू वाली क्यों, किसो है? बहू वाली। अंडरवर्ल्ड में बेइज्जती नहीं करने का रे बाबा। अंडरवर्ल्ड में थू थू हो रही है। अरे तभी आज कोई जिक्र थो सूट साट दिखाने को और जाऊंगा तो माँ नहाण ला रही है, फिर अच्छा। मैं माँ ने चाय पियाऊंगा, फिर जाऊंगा। अच्छा, अच्छा, फिर जाओगा नहीं। आज मैं मिलवाता हूँ, हमारी मम्मी की बुआ से मिलवाता हूँ मैं आज तुम लोगों को। ठा लियो कंटेंट बता दियो, छोड़ो ना, छोड़ेंगे नहीं। घर घर हो लियो, सही। ले भाई, कैमरा बंद करवा दूं दोस्तों। ना, मैं धर दूंगा। धर दोगे? और यार, कमाल करे न्यू। और यो कर दियो भाई खत्म। ये देखो तो, ये खटखट का मेकअप कर दियो है। हम तो इन खटखट कहा ना, है क्या, मैं कोई बरोटी बारोटी ले आवा या फिर कोई स्प्रे साप्रे करके आ, खेत में कोई सामान ले जाए या फिर बहुत सारे काम आवे खेत में। और ये भी बाहुबली खुट्टो पाड़ेगो भाई, देख लियो। अरे न्यू लगा रहे तुमने। मैं तो जमा न्यू को लगा रहे, न्यू जमा को लगा रहे। 1 लाख फॉलोअर ज़्यादा है तेरा। 1 लाख फॉलोअर? 21 लाख। इंस्टाग्राम की बात करी। मैं सारी बात करी ने। रुक जा, सब्र कर। सब्र क्या करे? सब्र कर, आस्ते आस्ते हम सीढ़ियाँ रख रहे हैं, तो सब्र करो यार, एकदम से मत चढ़ो। पहले हम तुमको इंस्टाग्राम पे क्रॉस करेंगे, बहुत सारी उसके बाद हम तुमको यूट्यूब पे क्रॉस करेंगे। बहुत सारी चीजें ऐसी है जहाँ पर आप हमारा मुकाबला ना कभी लाइफ में भी नहीं कर सकते। टाइम सबका आता है। मैं कल जो तेरा था वो मेरा होगा, मेरा है वो किसी और का होगा। नहीं। टाइम सबका आता है दोस्त। आज के दिन में क्या है कि जो मेरा है वो मेरा है। भाई। मैं मेहनत करके कमाया है, तै मेहनत, सारा मेहनत करे भाई। तै एक वीडियो को लोगों ने बुला के करवाया है, मैं मेहनत भाई, करके भाई। वो दिमाग, माइंड को खेल है भाई। कौन जड़ माइंड हम? के माइंड हम? माइंड क्यों कोनी? तू लगावा फिर। तै तेरो के हुनर दिखायो लोगां? तू लगावा फिर माइंड। के हुनर दिखाए थे लोगां? किमी ना दिखाओ चे, तू माइंड लगावा रे। चुप रे बा, नरेंद्र बाबू लिया धुन काट। डिंग चिका, डिंग चिका, डिंग चिका, मारी, मारी धुन यार। डिंग चिका चक्कर मुक्ति और कोनी हो। डिंग चिका, डिंग चिका, डिंग चिका। थोड़ा सा सरका ले, बस ठीक सै। तो भाई, इब मैं और मेरी माता चाल पड़्या हाँ। कड़ चाल पड़्या हाँ माता? सूंट देखण। सूंट देखण है। जो थाने बता दी, दिन में चार बार बता दी, बार बार में कोन बताई जा। बार बार में तो लगा लगा। हाँ, घर है वो पास में ही है, थोड़ा सो दूर कोनी। तो इतने पूछांगा आराम ते, फिर दिखाऊंगा मैं थाने। मम्मी उल्टा आ गया भाई, ये देखण खातर मैं चाय बनावेगी। देख ले से वो करना। हैं? देखा? यो रे भाई टोपियो। और एम पानी देखो तो। माँ, यो ही देखण खातर आया था। मैं बोलियो, मैं चाय पी के चला। माँ बेटा न्यू सै ना, तो न्यू समझ गया था। माँ देखियो, बाहर नहीं निकलांगा। पूरा आधी कोपड़ी पानी डाल लियो है। हैं? वो बाहर नहीं निकल के तू कह दिए न्यू। और अपनी जिद का नहीं उल्टा मुड़ांगा मुझको। कोई बात नहीं है भाई। ले, यही बात ले, ले, ले। मैं ना, मैं जाऊँ मारी। हाँ, हाँ, चाय बनाई। मैं जाऊँ मारी, बनाऊँ कोनी। बना दी। देख के, इब थाने बेरो पाट गयो, कितनो नुगरो आदमी हो। आपकी चाय बना ले रे। चाय मोय, मोय। हाँ। मोय, मोय। और मैं कितनी बार चाय बना के पियाऊँ हूँ माँ? आ तो मैं तने मैं नहाउण बड़ी जी लगी थी दोनों आने। नहीं, मैं न्यू बता दे, मैं चाय बनाई पियाऊँ कोनी। मेरे ने भाई, मेरे ने बताऊँ। मेरा डिड को हो रही बात। तेरा डिड को किमी कोनी, तेरा डिड को ही कोनी होया जी, तू ते एकली बनाई पी ले। देख, यो पेट सो तेरी आती को भी बड़ा जी, उड़ा डिड को तो इसी आ उड़ा ऊपर। बाजरे की रोटी खा के ना वो काचरी भी हो। बाटड़ा है। काचरी चटनी खा के ना वो डालोगी भाई। अरे। बता माँ, दिन में एक बार चाय तो पक्की बनाऊँ ना। ए, कोई ना करो। ई मनाण बड़ी ने जी, मैं न्यू कही थी, हाँ। न्यू तो कहता क्या, मेरे आँख में दे दिया अंगली। ई मैं या कोन कही कि मैं दोनों बैठे सो था मैं। दिन में एक बार चाय पियाऊँ कोनी? हैं? इतना दिन में एक बार कोन प्या। झूठी ना कह, कदे 100 दिन में जम्मा मैं न्यू पड़ जाऊँ ना, ल्या रे बेटा बना के। हाँ। जित्तो पे प्या दे से। प्या दे। ई मनाण बड़ी जी कही थी भैया बात। कही थी यार, मैंने भी कही थी, मैं बनाण चाले थो, फिर मैं तो ताम नहीं हो लिया कि आपनो क्यों चाची नहीं लगा, हम तो सूट देख के आवण को पी लिया। या कोनी हुई। कही हुई थी यार, फिर तम बाहर चला गया। तो भाई चा चू पी ली है, बीच में सात आठ मेहमान आ गया मिलण ने, तो फिर मेरी माँ ने कोपड़ा कापड़ा धोना पड़ गया। और इब तो ये तीसरे दिन नया कोपड़ा काढ़ना पड़ गया है। और भाई? और इब जावांगा मेरी माँ के, दोस्तों। बुआ के घरां। दोस्तों बताइए, ये काली शर्ट मेरे पे किसी के लागे है? गच लागे भाई साहब। शक्तिमान। बस, ये तेरे पर लग रही है। इबन काट दे, पैर नांड है। काटो तो सफाई हाँ, कर दे। बस दिखाने का तरह है, तो बहुत बढ़िया बात है, बहुत सुथरी लगे है। बस शॉर्ट वीडियो बनाई थी भाई, दो हाँ, बहुत बढ़िया। शॉर्ट वीडियो से कहे बना ले, मेरी काली शर्ट का हाथ लगा दियो ने। 1000 ले दियो तूने। हैं? बकवास करे। 1000 तू छोड़, मैंने दो तीन ले दे खड़ा। लड्डू बंद कर दिए। तो आ गए हैं भुआ जी के, मेरी माँ के भुआ जी के घर पे। और सबसे पहले मिलिए इनसे, ये है इनकी फैमिली मेंबर धन्नो। और फिर मिल लिए हमारी सिस्टर से। क्या नाम है गुड़िया अपना? मुँह चुन्नी वाली ओढ़ रखी जिद कह गए। तो तू माइक के आ रही है, माइक के, माइक को हो गयो। हाँ, तो फिर शर्मावण वाली कोई बात है कोनी। अणकन 500 को नोट कर देना है, ये झप देने ले लिए। जमा कौन शर्माओ ये? हाँ। हाँ। गोबर का चौथ ही सा सुथरा कर रखे हैं। तेरे सात दिन गोबर का चौथ दिखे के? राम राम। राम राम। तो यार, मेरी भाभी भाई के सूट देखण आया हाँ। हाँ। अरे या मेरी माँ की बुआ। हाँ। कुणिया के हाथ जोड़ दे। ओ, कुणिया पे के कराओ मेरे को? मौसी, तेरे चौधर है कौन घर, मन्ने बता दे। मेरे चौधर, चौधर सची के कह सकता, मार तन्ने बीच में मत बोल। हाँ, सह भाई, चौधर। सह चौधर, मौसी दिखाओगी सारा सूट। तो और क्या क्या की चौधर है? मेरे ताऊ की भी है। हाँ, सह ताऊ की भी चौधर है। तेरी कौन भाभी? हाँ। मन्ने चाहिए कौन चौधर? तन तो खूब चाहिए, देवा कोनी। तो ये मेरे भाभी का सूट, मेरे भाभी का ब्याह भी हम जाके आई है, तो सूट ले गई है घणा सारा। हाँ। अगला फुल खर्चो करे आई। अरे दिखा देगी बारी बारी। ये तर भाई की पैंट शर्ट है। अच्छा, सिमी सिमाई है के? हाँ, सिमी सिमाई। यो मेरा है, लांचो। लांचो का एक रह गया। लगा के दिखाए मैंने। लगा के पैर की दिखा दे, ऊपर का ही। पैर लगे। यो का 1 रुपया को एस्टिमेट है? हाँ, 10 रुपया को बताऊँ, सूट देख लो। तो एस्टिमेट बता सके है, पाँच। एस्टिमेट देखना है। 2000 को गैप मार दे, 5, 7, 10, 12 आदमी। देखना चाहिए, सारा। एक ये सूट है। यो सीम, अच्छा, यो उस तरह सीमणो पड़ेगो। हाँ, ये सीम की कोन ल्याई, ये प्रिंस के ब्याह में पहरूंगी सीम की। फिर तो पुराना हो जाए। फिर तो माड़ा ही पहरेगी। खोल के दिखाऊंगी। ना, खोल के कोनी, सीधा सीधा दिखा दे। एक ही हो गया। अच्छा। ठीक, एक ही हो। फिर मैं बताऊंगा सारा में सुथरो मन्ने कौन सो लागे। वो ही पहनना है। वो मैं ले जाऊंगा ना। तावली खातर। हाँ। बड़ा है ये भाई बेटा। एक ही हो रहा। एक ही हो रहा। एक ही। अरे एक यो, एक यो, एक यो। एक काके की छोरी का ब्याह भी था, हाँ। तो ये उनने दिए हैं। हाँ, एक लाइफ टाइम को जुगाड़ हो गया तो। हाँ। यो क्यूकर सै तू निशा? दिखायो कोनी। एक यो रहा। यो मैं मेरी ननद का ले आई। अच्छा, कौन सी ननद को? गाँव का लीजिए, ननद का लीजिए। कौन सी ननद को? मेरो। सही से, वो ननद का बुरो है। ये मेरी स्वेटर है, हाफ बाजू, ये फुल बाजू। या तो भाभी, तेरी ननद का सुथरी लागेगी। आज तो लेग में नहीं। सही बात है, आपने का सुथरी लागेगी। ये शॉल है। हाँ। यो के शाल है के? हाँ, ये मेरे लाडू की कैप। अच्छा, ये दिखाई, हैंडी लगी मन्ने तो। ये स्वेटर, ये देख लो, ये भी ये और टाबर की सोहनी देखी जी लगे। टाबरां का सारा कपड़ा सुथरा ही आवे है। यो जमा हैंडी है भाई। यो रात में चिमका को वो हो गयो। हाँ। हाँ, वो है। तो हाफ बाजू का ले आया, फुल बाजू में फुल, यो फुल गेला आगे भाई लाडू। यस, ये अच्छा। लाडू। ये लाडू का सही है। ये है लाडू का है भाई। बेटा। देखे, देखे, देखे। हाँ जी। छोरी तो निहाल होगी भाई, निरा कपड़ा आ गया का तो। ये तो यार ब्याह में छोरी का दिया नहीं, वो तो ले आओ। ये छोरी की बुआ ले के दिया। कौन सी बुआ? वाह भाई वाह। ये रही। यो कौन लाई दियो? ये भी मामा। अच्छा, मामा। ये रहा। ये भी मामा है? अच्छा। न्याल कर रखी। अरे मामा तो सारा ने न्याल करे, क्या गुणी सान हो तो। हाँ, सच्ची बात है। यो इसके दादा का है। कमल। तो ये तो छोटे टाबरां पर वो छोटा सो कमल है, मैं तो हाँ, ना, बड़ा है यो, तेरे फोन में छोटा हो, इसमें। ये जूती, ये चप्पल। अच्छा, ये चप्पल। अच्छा, चप्पल तेरी ये? हाँ, ये मेरी। लागे तो छोटी छोटी है। अरे, पावड़ा है। अरे, वो और ये और दिखाई दे। हाँ, ये जचगी, ये जचगी तेरी है। हाँ। जूती है, मैं काका ब्याह में ठा ले। हैं? ये लातो मुझसे मिला के नहीं की ये? हाँ। अच्छा, ये छोरी का लिया दिया है। इतना बड़ा सा रिश्ता करा लियो मेरा, नया नया सूट है, नया नया ड्रेस छोरी की। क्या करो, रिश्ता करवाना है? तारा। हमारी छोरी का, अच्छा। अच्छा भाई, हमारी छोरी का कर दे। तो यह है भाई मेरे बेबे की छोरी, के नाम है तेरो ये? केशवी। केशवी। अच्छा, केशवी। चादर कम्बल ले लीजिए भाई। अच्छा, कम्बल, चादर। हाँ। चादर तो मन्ने यहाँ पसंद आई। गरम चादर है। परले जंगला में लिकड़ जाइए। अरे, ये कम्बल है। चलो, सारे सौदो आ गयो के? तो वो सूट तो मैं बतायो कोनी मन्ने कौन सो पसंद आयो। सूट एक मेरे को सूट दे दे, पसंद आयो कोनी। ये, यो मटेरियल एक कन साइड। तेरो न्यारो कोन बतायो बुआ ने? यो मेरी सासू जी का है, देखिए, खोल के भी दिखा। एक ही नंबर को लाई भाई सासू को मेरे को। है ना? यो मेरे भाभी की सासू को सूट सै, भाभी की सासू रही है। ना, यो बढ़िया जचाओ मौसी, मैं ताऊ पे। अरे दापली के कौन सा जचाएगा? अरे आरसी की सूट थो। अरे सूट ले लियो तम, पैंट शर्ट ना लियो। यो और पैंट शर्ट तो मेरे घणी पड़ी ही। हाँ, सूट यो सूट सुथरो लागे मन्ने। हाँ, यो ले जा। नहीं, अण में तो तने कौन सो सूट सबसे सुथरो लागे? सारा या रंग का तो पता ही नहीं, सुथरा। पहले तो मेरी माँ बताओगी, तू बता दे माँ। बहुत सुथरी लागे रायना तो। राम राम। ना, यो तो मैं प्रिंस के ब्याह में पहरूंगी। है, यो ना पहर लिए। यो सूट, लाल जूती, लाली लाल। ना, ना, ना। मेरे ब्याह में सारा जींस टॉप पहरेगा। तो भाई सारा सूट आ लिया है, ये मैं जा सकूं के माँ? चाचू कौन पे आ गए तो? वो मेरे ताऊ आए थे, वो उल्टो भाज गए, वो जा। ये मैं केशवी का। अच्छा, ये है, ये है भाई केशवी का। ये है केशवी। हाँ। अरे। तो भाई चाय पानी पी लिया और मैं फिर सटकते हैं। इतनी चाय मैं पिया तो कौन पीना। तो भाई ये था मेरे भाभी का सूट साट जो तम देख लिया, और मेरी माँ तो इब घणी देर बात करेगी, तो इतनी देर मैं बैठे करूँ के को, तो मैं चलता हूँ दोस्तों घर पे, मिलते हैं ब्रेक के बाद। डांगरा को टेम होया है, जिद आई है, 3 बज के 20 मिनट पर गई थी तू। डांगरा को टेम कोनी है, डांगरा में तो लेट होगी। और देख, कई न्यू कहे का गोबर का नहीं आंटी भाजी जा। ये टेम हो रहा है, 5 बज रहे हैं, पूरा 5। इतनी बार लगाया कर कोई सूट देखण में, फिर न्यू जाए रे बुआ का। ओ, दिन तो कई हो रहा है। फिर सूट साट ले जा, तेरे दो तीन उड़े रह जा, चार पाँच दिन फिर। रह जा उड़े। छोड़ दो है के? छोड़ दो और ना छोड़ दो और कोई। और घर को नहीं गई बेचारी, देखी डांग क्यूकर हो रहे हैं। ये तेरी बाट में तने मेरे को भाई, ये कोई को नहीं रहे। और ना उड़े नीर की गई थी। अरे उल्टा काम है। ठीक सै भाई, कोई बात ना, हांडे ही तो रोज रोज तो जा कोनी, एक दिन आपको चौको मारे ही जाके। चौको कोनी, छक्को ही मारे ही। पर चौको मारियो। हैं, फिर एक गिंडी और आंडी पड़ गई। गिंडी और आ गई। फिर छक्को मार दी सीधो। ये छक्को मारियो। सही है भाई तो। ये तो उल्टी आ गई, नहीं दूसर चा पीवांगा। ओ तेरी है। हैं? हैं। कबा थारे प्रिंस आ गयो, कैमरो ताण दियो। एंडी को लगी वा। अब हमने एंडी को लगी, तो हमने एंडी बिचड़ गया वहाँ में, चोर वाल हो गया। हाँ, नहीं ली वे को चा और प्यावांगा तेरे बढ़िया। मैं लिए, मैं मार करा जाके और पीऊंगी चा। ये छक्को मारेगी। मैं तो जिम मारूं था, बीच में छोड़ गया हूँ। क्यों? दिखाण ने मका देख के टेम तो गई थी, के टेम आई है। या हाथ पैर तोड़े तो गई। तो वे प्रदीप काटे को हरियो। और आज सारा दिन लगाया ही, मैं कटूंगा इधर, कुकिंग में कर लेगी। बात से न्यू न्यू मैं नीली प्रदीप हरियो काट दे, मैं लेट हो रही हूँ। जी नीलियो ना भाई, माँ दर्शकां ने नहीं दिखाओगी तो कौन काटूं? तेरे मैं दिखा दूंगी वो तो। बात कौन कही? ना झूठ ना बोले माँ। हैं? या बात ना कहे। कौन कही ये? या बात कौन कही? ठीक तो है। यही तो ठीक। या देखो भाई, ये उधर हो गया। छोटी है, बड़ी, बड़ी होगी तो। हैं? बड़ी, बड़ी होगी। खूब से बताया। ये बाप ने कहे करियो, कोनी वे अपना अपना होगी। अच्छा? हाँ। एक बात कर। हाँ। राम को तो मैंने बेर कोनी, अपने मारा घर में, मारा, मारा। तो भाई दोस्तों, रोटियां को टेम हो रही है। मेरी माँ तो ना रोटी बोई है ना किमी और इन प्रिंस तो सेव भाजी बना, क्योंकि सवेरे मिर्च बना रखी थी चटनी, काचरी की चटनी। तो वा काचरी की चटनी मन्ने सूट कोन करी भाई, वा डकार आवे सारा दिन की, और पेट भी फुल्लो फुल्लो लागे है, क्योंकि वा के कह करें, बाया कह के वा, बाया कर गई भाई वा मेरे, तो वा मन्ने सूट कोन करी। ओ प्रिंसिया, के करी है रे? हाँ, ठीक चले, और लो कर ले, सही है, मुंह दिखाण जाओ, बोल रहे हो ये। ये मेरी ना बनाओ, बन जाऊंगा। बनाऊंगा तो तेरी। मारे घर का देख लेना। बनाऊंगा तो तेरी। ये तो तो जड हो गया भाई दोस्तों। तेल गरम करने के बाद में ये देख लो भाई, थोड़ा मोटा मोटा प्याज, हरी मिर्च, टमाटर, दूध और सेव भाजी। सेव भाजी, मेथी, मसालो। आज मैं ऐसी सेव भाजी खिलाऊंगा, सबके होश उड़ जाएंगे, सब पागल हो जाएंगे। तो ल्यो भाई, तो हमने जल्दी जल्दी दिखा दियो भाई। यो तेल में मारे धनियो ना जीरो, यो तेल में मारे जीरो, यो काट्यो लहसुन, या ले ली कुर्छी, इसको ऐसे थोड़ा सा हिलाया, फिर डालो प्याज, फिर इसको हिलाया। प्याज हो गया है लाल, अब डालेंगे इसमें हरी मिर्च और टमाटर लाल, फिर भी इसको मिलाया। अब प्याज टमाटर पक गया है साला, अब डालेंगे इसमें मसाला। सबसे पहले लेते हैं धनिया पाउडर, 1 चम्मच, हिला हिला के डालो। फिर लेते हैं हल्दी पाउडर, आधा चम्मच, हिला हिला के डालो। फिर लेते हैं हरी लाल मिर्च, इसको नहीं लेते हैं। अब इन दोनों को हम मिला के पका देते हैं, उसके बाद दिखाते हैं। अब डालेंगे इसमें हरी मेथी थोड़ा सा, फिर हिलाते हैं। अब इसको पकाने के 2 मिनट बाद, पकने के बाद इसमें डालेंगे दूध। ये आ गया है आधा किलो से थोड़ा कम दूध। अब इसको हल्के हल्के हाथ से मिलाएंगे, फिर तुमको आगे दिखाएंगे। जब दूध में आ जाए उबाल, उसके बाद मुट्ठी भर के भाजी डाल, फिर इसको मिलाया जाएगा। थोड़ी देर बाद इसको खाया जाएगा। और भाजी डाल, फिर मिलाया जाएगा। और भाजी डाल, फिर मिलाया जाएगा। अब इसमें डालेंगे नमक स्वाद अनुसार, फिर मिलाया जाएगा। अगर आपको चाहिए सेव भाजी मीठी तो थोड़ी डाल दो इसमें चीनी, फिर मिलाया जाएगा। तो तैयार हो गई है सेव भाजी हमारी, सब खाएंगे बारी बारी। तो ये बन गई है सेव भाजी और नहीं खाएगी हमारी माँ जी। ना भाई, जी तो करियो से। ना, कौन खाएगी? तेरी, तू नाटगी थी, तू बोली मैं तो वो खाऊंगी लाल पिज्जा लो मसालो। भाई। हाँ। ये खा जाओ। तो कैसी लगी हमारी सेव भाजी रेसिपी, लाइक कमेंट करके जरूर बताना। ब्लॉग एंड कर दे, तीनों बैठा था, रोटी खानी सी तो। यो दूध से यो गडावणी में धर रख। यो हमें रोटी खाए बाद में जो मान ले 1 घंटे बाद में पिया करा हमें, ठीक है। तो ये मेहमान यूं कह है, ब्लॉग एंड कर दियो, क्योंकि तो रहे ही कोनी किमी, जो खान पीन वाली चीज थी, वे सारी दिखा दी है। रोटी पोवांगा और खावांगा बस। बस, और सोवांगा, बस यो काम रह गयो है। तो दोस्तों, यो व्लॉग तमने पसंद आए तो रोज इतनी लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब नहीं कियो सब्सक्राइब कर दियो। कोई सवाल जवाब या फिर कोई मन में राय है तो कमेंट कर दियो। मिलां एक और नए व्लॉग के सेती, इतनो अपनो और अपने परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ से तमने सारा ने जय श्री राम। प्यार भरी राम राम।